36 में कविराजा जको 12मो दूहो लिखे, वो 12मो दूहो ईडर रे नरेश माथे लिख्योड़ो। हालांकि मैं ईडर नरेश रो नाम कविराजा जी दियो कोनी, तो अब मैं आयड़ी हूँ तो आपने कांई बताऊँ। और दो दातार बहुत प्रसिद्ध होया, एक तो बीरमदे और एक कल्याणमल, दो बड़ा जबरदस्त दातार होया। कविराजा लिखे कि हे ईडर रा नरेश, जण थने तरंग आवती, जण थने हृदय में छोळा उपड़ती दातारगी री, तो तू चारण कवियां ने बुला, हाथी माथे चढ़ा बैर करतो। थारो हृदय तो उदार। वो लिखे कि ईडरिया आचार री वीर चढ़े तो वेल, हसत चढ़े चारण हुवे न माया सरसत मेल। के थारी अद्भुत स्थिति हती। लोग केवे के कवियां खने माया नी हो सके, सरस्वती तो हो सके, विद्या तो हो सके, लेकिन हे ईडर रा नरेश, आ थारी बदताई है, थारी इदकाई है कि थे चारणां रे घरे सरस्वती रे साथे माया रो ही मेल कियो, थे लोगां ने करोड़ पसाव दिया, हाथी दिया, घोड़ा दिया। तो कविराज लिखे, ईडरिया आचार री वीर चढ़े तो वेल। हे वीर, जद तने तरंग आवती, थारे हृदय में छोळा उपड़ती, तो तू कांई करतो? हसत चढ़े चारण हुवे न माया सरसत मेल। तू चारणां ने हाथियां माथे चढ़ा, कवियां ने हाथियां माथे चढ़ा, बैर करतो, बैर नी करतो, सरस्वती रो और लक्ष्मी रो मेल करार म्हारे घरे भेजतो।